राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारियां सुनाइयां नै, सारयां नै तड़के आली राम राम। तो आड़ै लाग रही हूँ सब्जी बनाण। ठीक ठाक हो सारे? गर्मी तो थोड़ी सी राहत मिली है, बूंदाबांदी तो होई नहीं साड़ै, तो फिर न्यू बादल तो कर ही रहा है। तो आड़ै दिखाण लाग रही हूँ सारा पहलड़ा सौदा, क्यूकर के करया करदे पहले, क्यूकर खाया पिया करदे। तो न्यू हारी में सब्जी बनाया करदे, घी गेर के थोड़ा सा, टिंडी घी गेरया करदे, बल्कि देसी उसा तावड़ा भी नहीं गेरया करदे। अर थाली में, बेलन में, किसे चीज में सारी चीज चीर के न कट्ठी है, अर फिर ले उसमें घी में जीरा गेर देंदे। जीरा गेर दिया था हमने, वो सुनहरा होया पाछे फिर प्याज, टमाटर, आलू, सारी चीज कट्ठी है गेर दी। धुम्मा किमे दिखणा कोनी दिंदा, धुम्मा घणा हो रहा है। अर फिर अपने आपां तो ये मसालदानी राख्या करदे छोटे छोटे डब्बे, उनमें ये तीन चीज पाया करदी बस उन पर तो, नमक, मिर्च और हल्दी अर जीरा, चार चीज, और पांचवीं नहीं कोई मसाला पाया करदा। अर गेर देंदे वोए, अर के स्वाद सब्जी बणदी, चाला पाट जांदा जमाए। बड्डी बेबे आला छोरा कह्या करे, इब लग भी वा बहू न्यू करेगी, कितनी बढ़िया सब्जी बना ली मौसी, क्या इन्हें नहीं सराव न्यू कोई जाके बना रख्या ही हो, किमे भी कोनी। साग तो, दाल तो मेरी नानी बनाया करदी हार में, अर छौंक भी ना लाया करदी, इतना स्वाद लाग्या करदा वो कसूता बढ़िया। हार में रंधनी धर देंदी दाल नै, उसका मैं फिर अपना उसनै गळ्या पाछे घोट देंदी, अर लहसुन अर मिर्च अर अपने ये चीज मैं ये मिला देंदी, अर घणी स्वाद सब्जी बणदी। अर हरेक चीज हाथ नै न्यू कहा करण जस हो जाए का धक्का न तो बण्या भी घणी बढ़िया करदी। मेरी माँ का तो हाथ तो सारी चीज, अर इतनी बढ़िया भाभी बनाओ हैं दोनों, हर एक चीज खाण पीण की चीज, वो ही मखा तमने तो सासू वाली चूंटी ले ली। इतना ही बढ़िया खाणा पीणा वो बनाओ सैं, किमे बना लें, बहुत बढ़िया बनेगा उनका भी। तो बात बात में आड़ै सब्जी छौंक दी मन्नै, घणे मजे आओ सैं जमा। न्यू काम करण में तो बाहर है कि न बाल की बाल लागी जा रहा, हार में को आग बालनी न को गैस जलानी न, अपना बैठ के न छौंक दिया टप दे जी। फिर डस्टबिन में कूड़ा घल रहा था, वो तड़क्यां का धरया था अपना बाहर। मखा ल्या इसने भी फेंक आऊँ, धो धा के धर दूंगी। फिर ट्यूबवेल चलाया था सांझ के, तो पानी पड़या था, सांझ के कोनी, एक दिन पहले चलाया था। फिर तड़के था पानी उसमें, मखा ल्या चल उड़ै धो भी ल्याऊंगी। दोनों चीज ले ली थी, वो कूड़ा घालण आला भी ले लिया था और वो भी। और जाके न देख्या तो उसमें तो कुछ ही नहीं पाया। वो न्यू कहा करे जेठ के भरे, बोला जेठ में सूख जाए, देखे आड़ै दिखाऊं थी, इसमें था पानी, सुक्का पाया जमा। और यो भी कति सुक्का पाया, आड़ै इतने डूंगा बड़े कि फिर मखा चाल घर आए धोइए। दोनों चीज मखा ठा के लेगी खामखा ए। और मखा ल्या थोड़ी सी पटड़ी ताई हांड भी आवां। फिर आड़ै ही लग रह ली थी कुरड़ी, ये लग पटड़ी पर कोनी चढ़ी। फिर माणस मुणस आंदे उंदे आंदे जांदे रहैं सैं। मखा न्यू सोचेंगे के फोन ठाई हांडै सै, के करै सै। आ गई थी अपना गेर के कूड़ा। फिर आके अपना और किमे काम धाम, रोटी टुक्का, जो भी घर का हो सै, वो करया। शायद एक बात करी थारा गेल, बात करे बिना भी अधूरा सा सौदा रहा रह सै, न्यू रहा रह इतना के बेरा न जणू तो किमे करया ही ना सै। न्यू रा सारा है काम धाम भी, वीडियो बल सिर ना बणी सै। टाइगर गेल गेल रहेगा, जाएंगी तो गेल जागा, फिर घर कानी होंगी तो गेल हो लेगा। वीडियो चलदी कर रखी है बखत की, बखत की के घणी बार की। ये देख कति सूख गया यो सारा पेड़ा जमा। ये देखो न्यू डाली ने तोड़ा है ना, फटक जे टूट गया है। के करां, सारा तो यो सूख गया। अरे सारा यो अनार सूख गया। तो यो भी देखो, इसकी भी कटक दे डाली टूट। पुरानी यो एक डाली सै या कुणसी सै, इसके ले यो एक अनार लाग रहा है और सारे सूखे पड़े हैं। के करां बताओ, किमे तो और अमरूद लागे सै एक पुराना सा, न्यू पीला पीला होया। यो तो ठीक सै, इसका तो देखो ये इतने लाग रहे सैं, जोर के लाग रहे हैं, निरे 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 निरे। जमा तले झुकेगा ये तो, इतने लाग जाएंगे इसका तो, सामण में पाकेंगे। और सूखे सैं सबके में, क्या तो सूखे हैं, के बतावां इब। अनार सूख गया, आड़ू सूख गया, और के सूख गया, अमरूद लग गया एक तो छोटा था ना, वो पीला हो रहा है जमा, और उसके अमरूद भी छोटे छोटे, छोटे छोटे रह रहे हैं। इसके भी बड्डे हो गए, और वो दूसरा था ना, उसके भी बड्डे हो गए। तो के करां बताइए, रासे रासे सारी बोली। क्यों सूखैं सैं, जाण कोनी इस बात की तो। बाल चाल है सही, बढ़िया मौसम हो रहा है जोर का। ताती आवै है कसूती, कदे न्यू मानो सीली आवै है, जमा कती भट्ठी में देण जोगी हो रही है। फिर भी ले जमा जड़ तै टाल तै अच्छा तो सै ये। ये देखो ये झुकी पड़ी सै, इनका तो बतेरे लाग रहे हैं। इसका तो देश बिना के लाग गया इबकै। ये दो चीज सूख गई, इनका के करां बताइयो कि मैं, किस चीज तै सूखैं। एक सहतूत था, वो सूख गया न्यूए, इब ये सूख गई। के कुआं में पड़ां बता, लावां सां इतनी मेहनत करां हां, अर फिर झप दे सूख ज्या हैं। तो भी सूखैं सैं तो सूखैं हैं, अपने के बस के। चलो घरां जाके किमे काम धाम कर ल्यां अपना। सब्जी धर के आ रही हूँ हारे में, उसनै संभाल ल्यां और रोटी टुक्का की तैयारी कर ल्यां। और के करना है, और तो बस पाछे फिर अपना खाना पीना, नहाना धोना, यो काम रह जाएगा। फेर चला ली थी चाकी मन्नै, थोड़े से गेहूं रह रहे थे, दिन में रह गया था पिसणा, बिजली चली गई थी। मखा ल्या इब मैं पड़े रहेंगे, नहीं तो होंगे बस धड़िए की मुश्किल तै थे, इतने थे। मखा ल्या इन्नै और काढ दूं, और इतने मखा रोटियां में टेम से सुल्तान बे किधर रखा था, सारा सिस्टम चूल्हे धोरै जमा रखा था। मखा इतनै सब्जी भी रंध जाएगी, और फिर तार के उसनै और फिर कट्ठी अपना रोटी पो खा लिए। अब पहले मखा यो कर दे, तो फिर आड़े चाकी चला ली थी। और उकड़ू बैठ दी, बहुत समस्या आवै सै, बैठ्या ही नहीं जांदा। और साथ साथ के मैं पीढ़ा पाटड़ी मेरे तो लेके नहीं चाल्या जांदा, न्यू अपना उथल पुथल होई बैठी रहूं। फिर चावली करके ना इसमें चून बलसर करके ना, और फिर अपना रोटियां के लाग गी थी। रोटी बनाई, फिर अपना उड़े बैठ के ना खाई, और उड़े बैठी बैठी ने फिर बर्तन कर लिए। सारे काम कट्ठे हो गए एक जगह, ठीक काम चल गया मखा। आज देखो रे खाई, बाहर बनाऊंगी कि भीतर बनाऊंगी, कड़ै बनेगी। मौसम तो हो रहा है बूंदा गड़ाल सा, और मैं मशीन भी ला रही हूँ आज, ये तो सुखाण में जगह पाओगी कि ना पाओगी, देखी जाएगी ले। फिर मखा लाइट चली जाएगी, मौसम में 5-6 दिन का बताऊँ सही था, अरे वो कोई नहीं, फिर मखा क्यूकर धोऊंगी, चल मखा आज ए ला ल्यां, सारे कट्ठे कर ल्यां। तो इसमें टप में वो तो गूंठी में क्यों पड़ गई, सानी काटी थी उसके, डाट सी पड़ गई है कि मैं ढकना याद कोनी रहा। और मंडेर सी खांच रखी है ना बड्डी, फिर भी ऊपर का उछल उछल के ना आ जा सै। टाल कोई नहीं होंदी, उरां घणा ए खिंड गया था, मोटर का धोरै का, तो ठेक का धोरै का, सड़क सामने है इसमें तो फिर। और इसको ऊँ ढक दिया करां किमे कपड़ा, तो इसमें बड़ै कोनी किमे भी। फिर आड़ै चून देखूं थी, जहाँ तो इस बाट में खड़ी थी, मखा चून नै देख के ना फिर चालिए। अरे मखा ल्या सब्जी नै संभाल ल्यूं, अर रंधरी होगी तो इसनै तार द्यूं मखा। अर रंधी ना पाई इसी तावली बसे, चौकी नै कूड़ा गेर के आई थी, अर चून बेया था, अर फिर चाकी चलदी करी थी। अर इतनी बार में इसी सुथरी गली पाए आलू, जमा ए झप दे सी। अर मखा भाई किसे लाग्या साहिल मखा साग, बोल्या बढ़िया लाग्गै है। मन्नै तो को बेरा पड़दा ना कुकर आला, तो मखा यो बढ़िया लाग्या, को लाग्या करदा। बोल्या मन्नै तो एक सा ए सा लाग्गै। बोल्या रोटियां का तो बेरा पटै सै, रोटी बोल्या चूल्हा की बढ़िया लाग्गै है। मखा ठीक ले भाई, एक चीज का तो बेरा पट्या। सब्जी मखा या भी कुकर आली तो बढ़िया बन रही सै। अर झप दे बन गई मखा। तो ये दिखाऊं थी भर की देगची, रांध ली अपणा। अर फेर लाग गी थी रोटियां कै। सारा सौदा जचा रख्या था, आग सी लगा के छोड़ दिया करूँ, तो तावली ए बळ ज्या फिर। टेम कोन लागे घणा। अर कोर कोर ए मैं पोऊँ सूं इब्बे तो, कोई जाऊंगी गाम में, जाण का सूत सा ना बैठदा, गाम में ऊपर पड़ी सै चुबारे में, थेपड़ी पड़ी है घणी, तो कोई वह घाल के ल्यावांगे फिर। उन में न्यू सै तावळा काम हो ज्या। कोरां का अर थेपड़ियां का फिर भी घणा ही फर्क रह है। अर फिर भी ठीक काम चाल रह्या, गर्मी का टेम सै ना, गर्मी में तो आला सीला भी बळै, उसकी भी टाल कोनी हो। ये तो गोसे सैं, सुक्के सैं, अर फिर सुक्के से के सैं, घणे उसे कोनी भाई, माटी मुट्टी हो, कभी एकला एक गोबर हो, बढ़िया बणै सै। तो तवे की बाट देखूं थी, मखा ले दाऊं ताता हो ज्या, फिर लागूंगी। अर तावळी ए पो दी थी रोटी, कितनी घलण सै इसी, 10-15 रोटी सारी घलण सै। अर फिर वो भी पोण लागू जे मेरी तो एक तवे पर आया करे, एक चूल्हे का आगे आया करे, अर एक इस पर चकला पर, अर एक लोई परांत में न्यू उगाऊ रहा करूँ सारी चीज। ना तो चूल्हे न खाली रहण दिया करूँ, ना तवे न खाली रहण दिया करूँ। झपाझप बण ज्या फिर न्यू में। अर फट देसी बणा खा के न फिर होवा ने फिर हम। अरे एक लो इसने राख रूख ने एक लो करी जाएंगी। अर अड़ै सीधी खड़ी हो अंगार से हो के ना उनके ऊपर सेकी जा फिर गल गल। अर दिखाऊं थी रोटी, मखाया जलगी। के करण लागी बेरा ने, वा फिर ठा के धर दी, मखाया टाइगर के काम आ जाएगी कोई, किसी मोटी बण जा, जल जा, काची रह जा, वो सारी बेचारी टाइगर के बाटां आऊँ, आगी ना टाइगर खा लेगा। आ मोटियां न तो कोनी खा, निकम्मा सै पूरा, पतलियां न तो राजी होके खा लेगा। अर कोई मोटी पो दूँ मन्नै, वार वूर होंदी हो जब, तो घाट राजी होके खा। इसा हरामी सै। तो भाई आ जाओ, जीम ल्यो, रोटी खा ल्यो, सब्जी आलू की तो, अर सीळा दूध, सांझ का टेम होयो, अर रोटी। अर बार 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 देखूं थी ऊपर न, मखा साहिल देखा लिकड़ आया, ऊपर जा रहा था। म्हैस मूसां न पाणी प्या दे, बांध दे, मखा फिर साथ साथ रोटी भी खा ले अड़ै बैठ के न। अर श्यामी साइड में ला रही थी फर्राटा, गर्मी हो जाए थोड़ी बहुत तो वो ला लिया करूँ सूं, थोड़ी सी परै सी ला लूँ, चूल्हा का भी बाल कोन लागे, अर मेरे लागी जा, काम चाल जा। तो भाई देसी खाणा, देसी ठाठ, खाणा पीणा अर बोले मौज उड़ाणा। तो जीम ल्यो सारे, आ जाओ। अर या वीडियो साज की किसी के लागै तमने कि पसंद आवे, चैनल ने सब्सक्राइब कर लियो, लाइक शेयर कर दियो, कमेंट कर दियो। तो काल परसों वाली वीडियो में भी कहूँ थी कि देखा टेम लग गया तो लाइव आवांगे, दो पाँच सात बात करणी है। आज फिर कहूँ जो लग गया तो आवांगे, बस टेम नहीं लग रहा। अड़ै दिक्कत हो रही है, बहुत समस्या आ रही है म्हैस की, आराम नहीं होंदा, ठीक नहीं होंदी। दिन हो गए चार, और बस न्यू में फिर दिमाग खराब रहो, ना काम करणा जी करे ना और कुछ, उससे आगे पाछे हांडी जावां, बहुत समस्या हो जा है। के करां फिर, के हाथ में बात सै, कुछ नहीं चारा, क्यूकर ठीक होवेगी, ज्यूकर होवेगी। अर दूध तो गई जमा, सब तै बड्डी बात या। अर यो गर्मी का टेम आ।